संगवारी हो, जय सतनाम, जय जोहार। अभी हमन पहुँचे हन मोर दमांद के घर में। ये देख सकथव, ये मोर बहिन दमांद हे, बड़े वाले, अउ एकर आज बर्थडे हवे। तो जतना भी मोर सब्सक्राइबर हे, सब झन हा मोर दमांद जी ला आशीर्वाद देव कि बढ़िया से फले फूले अउ जिंदगी सुखमय कटे, है ना भाई? अभी 11 बज गे हवय लगभग लगभग, अउ हमन हा एकर बर्थडे मनाए बर पहुँचे हन। दमाद जी हा अपन काम से अभी आइस हवय, अउ तो हम बोलेन कि भाई चलो, बर्थडे मना दिया जाए, ऐसे बोल के। अउ कहीं ना कहीं थोड़ा व्यवस्था करे हन एक केक सिंपल से, काबर का तो अभी रात के में कुछ भी हमला नहीं मिल पाइस हे, तो ज़्यादा कुछ व्यवस्था नहीं कर पाए हन। अउ काफ़ी अच्छा लगत हे यहाँ पे आके। तो चलो अब आगे अउ देखथन, केक काटथन अउ मजा लेथन। संगी हो, कम व्यवस्था में ही ज़्यादा मजा लेना हे, तेकर सेती जल्दी जल्दी व्यवस्था करे जात हे। अउ देखो, बढ़िया से दिया हे, नारियल हे, अउ ये चावल के व्यवस्था करे हन, घर में सब कुछ हे। तो भाई बढ़िया से अब केक काटबो हमन ह। तो चलो तैयारी करथन केक काटे के। संगवारी हो, ये स्वेटर पहिने हे मोर देवी जी, पहली वाले, ओ पर वाले काला कलर के जोन ये लगाए हवय दुपट्टा, है ना, मोर बहिनी हवे। अउ ये दमांद जी के आरती चलत हवय। चलो अब चावल लगाओ, टीका लगाओ, ऐसे। वेरी गुड, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलो चुलबुली, तहूँ आ। ये मोर भांची हे, अउ एला तुमन चिन्हे हव, ये हे गे रिहिस हवय हमर मन संग मड़ई, समोसा खाए बर, गुपचुप खाए बर। चलो, चल टोनू, तहूँ जा। चलो अनपी, चल निक्कू, चल तो फूफा से लगाना, लगाओ ना जल्दी जी। हाँ, ठीक। चलो, जय करो। हाँ, ये भांचा हे, टोनू भांचा हे, ये मोर बेटा हे। ठीक हे। हाँ, जा अनपी, जा तो तहूँ, हाँ। जा ना। आओ चुलबुली, एती धर तो, मैं जाहूँ। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, ये मोर भतीजिन हे, है ना भाई? अउ मैं आ गे हूँ। हवे, हवे हमर मामा। बहुत बहुत बधाई हो जन्मदिन की। लुंगी वाले बाबा के। लुंगी वाले बाबा के, है ना भाई? चल अब केक ला काटते हैं गा। चलो जाओ, तुमन काटे लगाओ, लइका मन सबे कोई। जाओ पकड़ो। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Manish, happy birthday to you. ये तो हमर मन के अब यहाँ पे बर्थडे सेलिब्रेशन चलत हे, अच्छा लगथे संगवारी हो। थोड़ा से प्रयास से बड़ा खुशी होथे। बहुत बढ़िया हे, अच्छा लगत हे, है ना भाई? बोल, खावत खावत। ठंडा लगत हे। तो मोर दीदी खा पापा जागे का बुला। अउ लिखे में बिजी हे। पापा, पापा, आना का? आना एक कर आना। बंद कर देना। संगवारी हो, लइका मन के केक खवई अउ लइका मन के बटई, मोर बहिनी भी एमे केक ला बांटत हे। आप मोला लास्ट टाइम देबो, ओती देवत जा। कोई बात नहीं है संगवारी हो, काबर का तो अतेक बड़ जिंदगी हवे, अउ ओमे छोटे मोटे बात होते रहिथे, तो हमन ला अतेक सोचे के जरूरत नहीं है। एती देख अनपी, इधर देखो। ठीक, गुड, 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 गुड। दे दे दमांद ला। चलो, खा लो। कहाँ? नहीं, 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 हम पूरा खा पी के आए हैं भाई। संगी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। मोर चैनल ला सब्सक्राइब करो, अउ बढ़िया लगत हे तो सब संगवारी मन ला शेयर कर दो। जय जोहार, जय सतनाम।